मेहरबान कदरदान आलीशान हथ में सुपारी वात में पान हेठा धरती मथा आसमान आसमान में तारा मुझा दोस्त प्यारा हली अचो जेको भी है शीशी के बद हक में भञी सके उनखे 10,000 रुपया ॾींदुमि न त 2,000 रुपया वठंदोमांसि। अचो दोस्तो अचो भारो अचो सनढ़ो अचो थुलढ़ो अचो करड़ो अचो लूडो अचो भारो अचो दोस्तो अचो पंहिंजी क़िस्मत आज़मायो जेको भी खटे 10,000 रुपया उनखे मिलंदा। अचो दोस्तो अचो भारो अचो पंहिंजी क़िस्मत आज़मायो। अस्सलाम वालेकुम ना छा वाला सलाम ख़ैर आहे भाऊ। छा मसलो आहे जेको भी हिनखे भञी वेंदो उनखे 10,000 रुपया इनाम ॾींदुमि न त 2,000 रुपया वठंदोमांसि। बधक सां भञणा थी। हां हो 10,000 पक्को मतलब पक्को आहे। कीअं भञासीं ईअं भञेसि अॼु भञी वियो मां 10,000 रुपया ॾींदोमांइ न त 2,000 रुपया अरे वठंदोमांइ। परे थियो सही कोशिश पाण को करूं हिकु था धक थी हुई न भॻी बा अरे, पैसा जल्दी कर पैसा कर जा पैसा कर इहो यार कीअं फराड कयो हाणे फिराड छा जो तोखे चयो बधक हणना थी सिर्फ़ बधक सां ज़ुल्म थी वियो आहे 2,000 असांजा विया हाणे छा कयूं असां आज़मायो। अचो दोस्तो अचो भारो पंहिंजी क़िस्मत आज़मायो 10,000 रुपया इनाम अदा हे बधक में तोखे भञणो आहे खटी वएं त 10,000 रुपया ॾींदोमांइ न त 2,000 रुपया वठंदोमांइ। हा बधक में भञणो आहे तोखे एकड़ो दाइए कयो हारायो न कर न त हाराई बधक में न बधक में सिर्फ़ अदा सही थियो अरे अरे हिकु हे दा भा खटी वियो असांखे हे जेको आहे ॾिसो था हे हिकु धक खाली थी वियो ॿिए धक ते भञी ॾेखारियो बाक़ी हे दोस्त असांखे खटे वियो असांजो महिनती ज़ाया थी वियो 10,000 रुपया खटे वियो 5,000 ॿिया बि खटे वियो। असां छा कयूं हाणे वीडियो खे लाइक कयो चैनल खे सब्सक्राइब कयो वॾी महिरबानी तव्हां